यारवा गावे में आके यारवा गावे में आके हैप्पी न्यू ईयर ये हो माही ईयर करो सब के चिल्ला के यारवा गावे में आके यारवा गावे में आके GSM रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हमारा के छत पर देखला से हो सट से ग्रीटिंग कार्ड फेंकला से हो ए सखी हमारा के छत पर से देखला से हो सट से ग्रीटिंग कार्ड फेंकला से हो गहारी के हॉर्न बजाई के हैप्पी न्यू ईयर ये हो माही ईयर बोलस हम के चिल्ला के यारवा गावे में आके यारवा गावे में आके हैप्पी न्यू ईयर ये हो माही ईयर बोलस हम के चिल्ला के यारवा गावे में आके यारवा गावे में यारवा गावे में आके यारवा गावे में आके हैप्पी न्यू ईयर ये हो माय डियर परस हम के चिल्ला के यारवा गावे में आके यारवा गावे में आके अरे हैप्पी न्यू ईयर हो जानू। GSM रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।